नमस्कार, बादल खबर में स्वागत बाटे। आज मिति 2081 कार्तिक के 3 गति यानी 19 अक्टूबर 2024। सुनल जाओ देश दुनिया के आज के 10 गो प्रमुख खबर सब। संघीय सरकार के खाने पानी मंत्री प्रदीप यादव 12 जिला के महागढ़ीमई नगर पालिका स्थित बरियारपुर में रहा विश्व प्रसिद्ध पंचवर्षीय गढ़ीमई मंदिर में आए वाला भक्तजन आ दर्शनार्थी के खातिर शुद्ध खाने पानी या शौचालय के व्यवस्था करेला मंत्रालय के कर्मचारी सबके विशेष निर्देशन दिले बानी। आज सवेरे गढ़ीमई मंदिर में पूजा करत मंत्री यादव मेला व्यवस्थापन के खातिर हो रहल तैयारी के स्थलगत अवलोकन करत स्थानीय जनप्रतिनिधि या सरोकार वाला संगे छलफल कैले रहनी। उहे क्रम में वहाँ की गढ़ीमई मेला में आवेला श्रद्धालु सबके सुविधा के खातिर शुद्ध खाने पानी या शौचालय के उचित व्यवस्था करेला कर्मचारी सबके निर्देशन दिले बानी। मंत्री यादव गढ़ीमई मेला अवधि भर मंत्रालय के कर्मचारी के पानी के शुद्धता मापन यंत्र जड़ान करेला आ ओके संचालन तथा व्यवस्थापन करेला भी निर्देशन दिले बानी। एक साथ वहाँ के प्रदेश सरकार के प्रतिनिधि सबके बरियारपुर क्षेत्र में विभिन्न स्थान में डीप बोरिंग जड़ान करे के खातिर भी निर्देशन कैले बानी। गढ़ीमई मंदिर के आसपास पड़े वाला स्थान सब में पानी के अभाव होखे न देवे के खातिर पर्याप्त जल स्रोत के प्रबंध करेला आवश्यक रहल वहाँ के जोड़नी। परसा निर्वाचन क्षेत्र नंबर 1 के प्रतिनिधि सभा सदस्य समेत रहल मंत्री यादव गढ़ीमई मंदिर आ मेला मधेश के खातिर मात्र नाव के नेपाल के खातिर महत्वपूर्ण पहचान भइल बात उल्लेख करत इस क्षेत्र के विकास के खातिर सरकार गंभीर रहल बतैले बानी। कार्यक्रम में पूर्व मंत्री एवं 12 क्षेत्र नंबर 4 के प्रतिनिधि सभा सदस्य कृष्ण कुमार श्रेष्ठ किसान, पूर्व सांसद प्रमोद गुप्ता, गढ़ीमई मेला मूल आयोजक समिति के अध्यक्ष एवं महागढ़ीमई नगर पालिका के प्रमुख उपेंद्र प्रसाद यादव, जीतपुर सिमरा उद्योग वाणिज्य संघ के अध्यक्ष मोहन शर्मा, स्थानीय युवा नेता संजय सराफ, मेला आयोजक समिति के पदाधिकारी आ अन्य स्थानीय अगुवा सबकी उपस्थिति रहल रहे। नेपाल प्रेस यूनियन 12 के उपाध्यक्ष बसंत खतिवड़ा राजीनामा दिले बानी। खतिवड़ा से सामाजिक संजाल फेसबुक में पार्टी पहले से ही त्याग चुकल आशुपेक्षुक संस्था के रूप में भी अब न रह के जनले बानी। राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के सभापति रवि लामिछाने के पक्ष में सामाजिक संजाल में लिखत आयल वहाँ के काल लामिछाने पकड़ाव पड़ला बाद आज राजीनामा दिले बानी। वहाँ के शुभेच्छुक संस्था के उपाध्यक्ष होके काम कैल पार्टी प्रति आस्था रहला पर भी अब आस्था न रहल बताइनी। नवलपुर के कावासुती में आज भइल जीप दुर्घटना में 2 जने की मृत्यु भइल बाटे त 28 जने घायल भइल बानी। जिला प्रहरी कार्यालय के सूचना अधिकारी जेसी शाह के अनुसार कावासुती 1 के बालुआ डाँडा स्थित भीतरी सड़क खंड में बुलिंगटार से कावासुती के तरफ आ रहल जीप दुर्घटना में पड़ल बाटे। दुर्घटना अनकंटार पहाड़ में भइल से उदार में ढिलाई हो रहल बतावल गइल बाटे। घायल सबके नवलपुर अस्पताल मध्य बिंदु जिला अस्पताल में पहुंचावल गइल बाटे। प्रहरी के अनुमान अनुसार जीप क्षमता से ज्यादा यात्रु बोकला के कारण दुर्घटना भइल बाटे। मृतक तथा घायल सबके विवरण अभी तक प्राप्त भइल नखे। घटना के विस्तृत विवरण अथवा अनुसंधान के खातिर प्रहरी काम कर रहल जनावल गइल बाटे। सरकारी स्वामित्व में रहल हेठौड़ा सीमेंट उद्योग परिसर से करीब 10 लाख पर वाला तांबा के तार चोरी भइल बाटे। उद्योग संचालन समिति के अध्यक्ष नरेंद्र भंडारी फुलपाती के एक दिन पहले 22 गते रात के 2 बजे को उद्योग परिसर से ही तांबा के तार चोरी भइल जानकारी दिले बानी। वहाँ की घटना बारे जानकारी मिलने बाद बिहान खान ही प्रहरी के मौखिक रूप में जानकारी करल रहने। घटना भइल 1 हफ्ता बीत चुकला तक भी चोरी में संलग्न केहू के भी प्रहरी नियंत्रण में ले सकल नइखे। वहाँ के मंगर के फिर जिला प्रहरी कार्यालय में लिखित जुरी दिहला घटना बारे प्रहरी छानबीन शुरू कैल बताइनी। अध्यक्ष भंडारी के अनुसार पथल क्रॉसिंग करे वाला स्थान से उद्योग तक कंक्रीट उतारे के ला प्रयोग कैल जाए वाला तांबा के तार चोरी भइल बाटे। वहाँ के 100 मीटर से जैसन तार चोरी भइल जानकारी देनी। मकवानपुर प्रहरी प्रवक्ता डीएसपी श्याम अरियाल घटना बारे हमनी सबके बूथ के ही जानकारी आयल आ अनुसंधान शुरू कैल गेल बतैली। घटना रात के 2 बजे के भइल सिक्योरिटी के गार्ड सब से बतावल उनकर कहना बाटे। उद्योग सुरक्षार्थ खटल गार्ड के अनुसार 7-8 जन के समूह में आयल नाचिनल व्यक्ति सब चोरी कैल प्रवक्ता अरियाल जानकारी दिल बानी। सहकारी ठगी असंगठित अपराध में अनुसंधान के खातिर पकड़ाव कैल गेल पूर्व गृह मंत्री एवं राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के सभापति के जिला प्रहरी कार्यालय कास्की के जिम्मा लगावल गेल बाटे। प्रहरी के केंद्रीय अनुसंधान ब्यूरो CIB के टोली काल संझिया काठमांडू में पकड़ाव करके रात के ही स्थल मार्ग से पोखरा ले गई रहे। लामिछाने के सीधे पोखरा स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान में ले जाके स्वास्थ्य परीक्षण करके जिला प्रहरी कार्यालय कास्की पहुंचावल गई रहे। वहाँ के अभी हिरासत में बनी। लामिछाने ऊपर सूर्य दर्शन लगायत के सहकारी ठगी के आरोप बाटे। वहाँ के संसदीय छानबीन विशेष समिति से समेत सहकारी बचत अपचलन कैल निष्कर्ष निकालत अनुसंधान करेला सिफारिश कल गई रहे। लामिछाने गोरखा मीडिया नेटवर्क के तत्कालीन प्रबंध निदेशक भइला पर सहकारी के बचत उक्त मीडिया में ले जाके अपचलन कैल आरोप बाटे। राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी रासपा के सभापति रवि लामिछाने के पकड़ाव के विरोध में
आज बीरगंज में रासपा के नेता कार्यकर्ता सब प्रदर्शन कैले बाटे। सरकार के कदम के विरोध स्वरूप शांतिपूर्ण रैली निकाल के लामीछाने के रिहाई के मांग सहित नाराबाजी करत विरोध प्रदर्शन कैले बाटे। बीरगंज क्लासिक के बैंकेट से भेला शुरू होके भइल रैली नगर परिक्रमा करत सरकार के विरोध में नाराबाजी कैले रहे। प्रदर्शन के क्रम में मीना बाजार क्षेत्र से सरकार के प्रतीकात्मक लाश यात्रा निकालल गेल रहे, जौन घंटाघर चौक पहुँच के मुख्य जुलूस में समाहित भइल रहे। जुलूस के क्रम में कुछ स्थान में प्रहरी हस्तक्षेप कैला पर भी कौन सभा में शांतिपूर्ण रूप में संपन्न भइल रहे। कौन सभा में रासपा जिलाध्यक्ष हरि पंत सरकार के कदम के राजनीतिक के प्रतिशोध के संज्ञा देते कहने संसदीय छानबीन समिति निर्दोष ठहर कर चुकल अवस्था में भी राबी लामीछाने के फंसावेला राज्य के शक्ति सब प्रयोग हो रहा बतैनी। वहाँ की कांग्रेस एमएलए जैसन परंपरागत दल सब नया राजनीतिक शक्ति सबके उदय से त्रसित भइल दावी करत सरकार के ई कदम के कड़ा प्रतिवाद करके चेतावनी दिले बानी। पोखरा के मानव अधिकार चौक में राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी रासपा के समर्थक सब प्रदर्शन कैले बाटे। पार्टी सभापति रवि लामीछाने के सहकारी ठगी में पकड़ाव कैले बाद नेता कार्यकर्ता सब राजनीतिक प्रतिशोध उतारल कहत नाराबाजी सहित प्रदर्शन कैले बाटे। सहकारी घोटाला में अपन नेता कार्यकर्ता बचावेला सरकार रवि के पकड़ाव कैल उ लोग के कहनाम रहल बाटे। उ लोग धनराज गुरुंग, ऋषिकेश पोखरेल लगायत के सरकार जो बचावे के लागल आरोप लगेले बाटे। गुरुंग आ पोखरेल के फोटो सहित उ लोग प्रदर्शन में उतरल रहे। काल काठमांडू स्थित केंद्रीय पार्टी कार्यालय से पकड़ाव पर लामीछाने के रात के ही पोखरा पहुंचावल गेल रहे। हेठौड़ा महानगर पालिका 2 स्थित एक होटल में बीतल रात एक पुरुष मृत फैला पड़ल बानी। हेठौड़ा 2 में रहल पल्पसा पैराडाइज होटल में काठमांडू के चाभिल 7 निवासी करीब 47 वर्षीय अजय मानंदर मृत अवस्था में मिलल बने। जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर के प्रहरी नायब परीक्षक श्यामू अरियाल के अनुसार मानंदर होटल के तीसरका ताला के कोठा नंबर 4 से 5 में आसीन 27 गते से रहत रहनी। वहाँ के फोन न उठेला बाद प्रहरी या स्थानीय जनप्रतिनिधि के रोहबन में गेट खोल के देखला पर वहाँ के मृत अवस्था में मिलल रहनी। मानंदर अपन मामा घर हेठौड़ा आयल रहनी तक जानकारी प्रहरी दिले बाटे। उनकर लाश हाल हेठौड़ा अस्पताल में रखल गेल बाटे। घटना बारे थप अनुसंधान भी हो रहल प्रहरी जानकारी दिले बा। बीरगंज महानगर पालिका में कार्यरत एक जने सर सफाई कर्मी ऊपर मारपीट भइल बाटे। आज सवेरे कचरा संकलन करे के क्रम में बीरगंज 15 भिसवा में महानगर के सर सफाई कर्मी 22 वर्षीय राजेश मल्लिक ऊपर स्थानीय निर्जल गिरी आ उनकर 2 गो बेटा मारपीट करे बाटे। मारपीट से मल्लिक के सामान्य घायल भइल बानी। उनकर बायां हाथ, पीठ आ घेंट में चोट लागल बाटे। बीरगंज महानगर पालिका के सर सफाई शाखा के प्रमुख सरफुद्दीन मियाँ कूटपीट करे वाला गिरी के प्रहरी नियंत्रण में लिहल पुष्टि कैनी। बीरगंज के मेयर राजेश मान सिंह भी घटना प्रति अपन गंभीर ध्यानाकर्षण भइल बतैले बानी। ई घटना से शहर के सर सफाई कर्मी के सुरक्षा आ उ लोग के कार्य प्रति के सम्मान के आवश्यकता उजागर कैले बाटे। शहर के सफा रखेला अहरात्र खट रहल सर सफाई कर्मी के खातिर उचित वातावरण सुनिश्चित करेला आ ओइसन घटना सबके पुनरावृत्ति रोकेला नगर पालिका प्रभावकारी कदम चाले के आवश्यकता रहल बाटे। चितवन में प्रहरी हिरासत में थुनुआ मृत अवस्था में मिलल बाटे। इलाका प्रहरी कार्यालय रत्नगर टाणी में थुनुआ में रहल एक व्यक्ति मृत अवस्था में मिलल बानी। आपराधिक लाभ कसूर मुद्दा में यह कार्तिक के गते पकड़ाव पड़ल रत्नगर नगर पालिका 13 के 45 वर्षीय मोहम्मद कैमुद्दीन थुनुआ कक्ष में बाथरूम में मृत अवस्था में मिलल बानी। आज सवेरे 4:45 पर बाथरूम के गेट नजीके निहरल अवस्था में भेटल उनकर उपचार के क्रम में भरतपुर अस्पताल में मृत्यु भइल बाटे। जिला प्रहरी कार्यालय चितवन के प्रहरी नायब परीक्षक भेषराज रिजाल के अनुसार वहाँ के सवेरे 6 बजे मृत्यु घोषणा कैल रहनी। कैमुद्दीन के लाश परीक्षण के खातिर भरतपुर अस्पताल में रखल गेल बाटे। आज के खातिर बादल खबर इतने, फिर बिहान देश दुनिया के मुख्य खबर लेके आबे करम। तब तक विदा दी, नमस्कार।